सबक आदाद की तफरीक में हासिल लेने के तसव्वुर के बारे में है। तो आइए कुछ मिसालें करते हैं जिससे ये तसव्वुर आपके ऊपर वाज़े हो जाए। तो शुरू करते हैं एक आसान सी मिसाल से। फ़र्ज़ कीजिए हम 16 में से 4 तफरीक करना चाहते हैं। तो एक तरीक़ाकार जैसे हम पहले करते रहे हैं कि हम गिनती करके कर लें। जैसे अगर हमारे पास 16 कीनू हों, उनमें से हम 4 निकाल दें तो क्या बाकी बचेगा। ये ज़्यादा लंबा तरीक़ाकार है। या हम अपनी पुरानी आदात की लाइन बना दें और इसमें कोई हर्ज नहीं कि आप दोबारा पुराने उसूलों को मज़बूत करें जब भी ज़रूरत महसूस हो। 17, 16, 15, 14, 13, 12, 11। तो फ़र्ज़ कीजिए हमारे पास 16 गेंदें हैं जिनमें से अगर हम 4 निकालें, 1, 2, 3, 4, तो हमारे पास 12 गेंदें बाकी बचती हैं। इसको हम एक और लिहाज से हम इस तरह सोच सकते हैं कि 16 दरअसल 10 और 6 का मजमुआ है। तो अगर हमारे पास 16 रुपए होते तो यानी कि उसमें एक 10 रुपए का नोट है और उसमें 6 1 रुपए के नोट या सिक्के हैं। तो फ़र्ज़ कीजिए हम 78 में से 37 को तकसीम करना चाहते हैं। तो हम पहले इक्याई की जगह को देखते हैं। 8 में से 7 अगर तकसीम करें तो 1, और 7 में से 3 अगर तकसीम करें तो 4 मिलता है, और यही हमारा जवाब है। अगर आप गिनती के हिसाब से करना चाहते तो 78 को अगर आप गिनती करके करना चाहें तो आपको बहुत देर लगेगी। इस तरीक़ाकार से आपने जैसे देखा, आप बड़ी जल्दी से बड़े बड़े आदाद की तकसीम कर सकते हैं। आइए थोड़ा ज़रा सा पेचीदा मसला हल करते हैं। फ़र्ज़ कीजिए हम 22 में से 17 को तकसीम करना चाहते हैं। तो आप अगर 2 को देखें तो वो तो 7 से छोटा है। अब इसको हम किस तरह तकसीम करेंगे? तो हम इस सिलसिले में आपको पहली दफ़ा, जैसे हमने पहले कहा कि 20 को हम 22 को चाहता हूँ, ये 22 है। 22 को हम 20 और 2 का मजमुआ लिख सकते हैं, और 17 10 और 7 का मजमुआ है। तो 2 क्योंकि 7 से छोटा है, हम 2 को 7 से बड़ा बनाना चाह रहे हैं, तो हम हासिल करेंगे 1 दिहाई को, अगली दिहाई से 1 हम दिहाई ले लेंगे। तो यानी कि इसको हम इसमें से 1 दिहाई कम कर लेते हैं और 1 दिहाई 2 को मिल जाएगी। यहाँ पे 10 जमा हो जाएगा, तो यानी कि ये 12 बन गया। इसको या तो इस तरह लिख लें या इसको इस तरह करके 2 काट के यहाँ 12 आ गया। अब 12 में से आप 7 निकाल लें, 5, और 10 में से 10, बाकी कुछ नहीं बचा। इसी तरह आप यहाँ भी लिख सकते हैं कि ये जो 2 है, ये 2 दिहाई का 2 है। तो इसको अगर हम काट के 1 लिखें तो 2 जो है वो 12 बन गया है। तो 12 में से 7, 5, और 1 में से 1 निकालें तो कुछ बाकी नहीं बचा। ठीक है जी। तो जब हम ये हासिल करते हैं तो फ़र्ज़ कीजिए हम 20 रुपए का नोट है वो तोड़वा रहे हैं और उसमें से
اس میں جو دو 10 کے نوٹ ہمیں ملے اس میں سے ہم نے 10 روپے کو تڑوا دیے اور آگے ہم نے استعمال کر دیا. اس کو آپ اس طریقے سے سوچ سکتے ہیں. آئیے ایک اور مثال کرتے ہیں. فرض کیجئے ہم 703 میں سے 67 کو تقسیم کرنا چاہ رہے ہیں. تو 703 جیسا کہ آپ جانتے ہیں 700 صفر دہائی اور 3 اکائی ایک کے نمبروں کا مجموعہ ہے. اور 67 6 دہائی اور 7 اکائی کا مجموعہ ہے. تو جب ہم ان کو تقسیم کریں گے تو ہم پہلی عدد کو دیکھتے ہیں کہ 3 7 سے کیونکہ چھوٹا ہے اس لیے ہم 700 کے جو 100 ہے اس کو ہم کم کر دیتے ہیں. اور سب سے پہلے یہ یہاں آئے گا اور اپنا 1 دہائی یہاں پہ 3 کے لیے چھوڑ دے گا. اور باقی جو بچا ہے وہ 90 یہاں پہ آ جائے گا. ٹھیک ہے جی. تو 3 اور 10 جمع 13 میں سے یہ تقسیم کا نشان ہونا چاہیے یہاں پہ. 13 میں سے 7 نکالیں تو 6. یہاں رہ گیا 90 میں سے 60. اور یہ ایک طریقہ کار اس کا کرنے کا یہ ہے لیکن اس سے زیادہ آسان کرنا یہاں پہ 30 آ جائے گا. یہاں پہ 600 رہ جائے گا. اس کا ایک اور طریقہ کار کرنے کا یہ ہے کہ اگر کیونکہ ہمیں 3 7 سے چھوٹا ہے ہمیں 1 دہائی چاہیے تھی تو ہم نے اس سے لی اور یہاں پہ 70 کی جگہ 69 چھوڑ دیا اور یہاں پہ 13 ہو گیا. اور 69 میں سے 6 اگر آپ یہاں نکال دیں تو آپ کے پاس 63 باقی بچ گیا جو کہ اس کا بھی جواب وہی تھا. اسی طرح آپ اس کو دونوں طرف سے حل کر سکتے ہیں. آپ دائیں یا بائیں طرف سے اس کو حل کر سکتے ہیں. اسی مثال کو اگر آپ دوسری طرف سے حل کرنا چاہیں کہ اگر پہلا نمبر دیکھیں 7 کو تقسیم کرنا ہے, 7 کے نیچے اور کوئی نہیں ہے تو ہمیں فکر کرنے کی ضرورت نہیں. اگلا نمبر دیکھا 0 کیونکہ چھوٹا ہے اس لیے ہم نے 7 میں سے 1 کم کر دیا 6 اور 1 آگے دے دیا, یہاں پہ 10 آ گیا. اور آگے دیکھا تو 3 کیونکہ 7 سے چھوٹا ہے اس لیے اس کو 1 کم کر دیا اور آگے 10 دے دیے تو یہاں پہ 13 ہو گیا. تو پھر بھی وہ طریقہ کار وہی ہے. 13 میں سے 7 6 9 میں سے 6 3 6 میں سے 0 6. تو چاہے آپ دائیں سے بائیں جائیں یا بائیں سے دائیں جائیں جواب آپ کو وہی ملتا ہے. تو اس کی ایک دو اور مثالیں کیجئے. یہ میں ایک مثال آپ کے لیے چھوڑ دیتا ہوں کرنے کے لیے. 953 میں سے اگر آپ 754 نکالیں تو کیا جواب ملتا ہے؟ اس کے بارے میں سوچئے اور امید ہے آپ کو صحیح جواب مل جائے گا.